होरमारिन जय यीशु। 21 सितंबर 2025 ता बाइबल पाठ मेनोत। चांद ता 25वाँ एतवार, वर्ष का 25वाँ रविवार। आमोस गही पुथी ती मुन्ता बाचना। आमोस के ग्रंथ से पहला पाठ, अध्याय 8, वचन संख्याएं 4 से 7 तक। नीम एंग्है ई कत्थन मेना, तुम मेरी यह बात सुनो। नीम मलकारिन तिरखदर नाबदर, तुम दीनहीन को रौंदते हो। अरा राजिन ता कीड़ारिन और देश के गरीबों को मुंजा ख़च्चा बेद्ददर, समाप्त कर देना चाहते हो। नीम बअदर, तुम कहते हो, संधि परब इकला अंड़सो, अमावस्या का पर्व कब पहुँचेगा? एम्है ख़ेस्सन बीसोम पहें, जिससे कि हम अपना अनाज बेच सकें। ख़न्न एख़ना उल्ला इकला खेपओ? विश्राम दिवस कब पार होगा? एम्है गोहमन बीसोम पहें, जिससे कि हम हमारा गेहूं बेच पाएं। एम ख़ेस अउड़कन सन्नी कमओम। हम अनाज की नाप छोटी कर देंगे। ढिबन बग्गे ओत्था कमओम। रुपये का वजन ज्यादा कर देंगे। अरा और तराजुन ठकवा कमओम। तराजू को खोटा बनाएंगे। एम चांदी गही ढिबा ती, हम चांदी के सिक्कों से लंगआ तंगआ आलारिन खेंदा ख़च्चोम, दरिद्र लोगों को खरीद लेंगे। उर्बस किरिया मोख़र आन्दस। ईश्वर शपथ खाकर कहते हैं, नीम इन्द्रिइम हूँ नंजकर, तुमने चाहे जो भी किया, अदिन एन मल मोदरओन, उसे मैं नहीं भुलाऊंगा। ईद उर्बस गही कत्था तली, यह प्रभु की वाणी है। धन बअदम धर्मी, ईश्वर को धन्यवाद। तिमिथिस गे पौलुस गही एन्ता चिट्ठी ती, मुन्ता चिट्ठी ती एन्ता बाचना। तिमिथी के नाम संत पौलुस के पहले पत्र से दूसरा पाठ, अध्याय 2, वचन संख्याएं 1 से 8 तक। उर्मिन ती मुन्द उर्मर खतरी, सबसे पहले सभी के लिए, कोड़हे गा बेलर गुट्ठी, विशेषकर राजाओं अरा कोहाँ हुदा ता आलर खतरी, उच्च अधिकारियों के लिए बिनती, प्रार्थना, गोहरारना, अनुनय विनय करना, निरोहा, निवेदन, धैन मन्ना अरगना चाड़ रई, धन्यवाद अर्पित करने की आवश्यकता है। ईद एंग्है सलाह तली, यह मेरी सलाह है। इन्ने ती नाम, ऐसा करने से हम सुसित अरा सलसन ती, मर्यादा और शांति से धर्मी अरा खनहन उज्जनन उज्जोत, धार्मिक और निर्विघ्न जीवन व्यतीत करेंगे। ईद नम्है बछाबअउ धर्मेस गही एरना नू, यह हमारे मुक्तिदाता ईश्वर की दृष्टि में ठौका अरा इंजरना जोगे तली, उचित और स्वीकार्य है। आस बेद्दस, उनकी इच्छा है, ओर्मा जातियर बछरनर नेकअन, सभी लोग मुक्ति प्राप्त करें, अरा नगद तेकन और अच्छी तरह धर्मेसिन अख़अर नेकअन ईश्वर के बारे जान जाएं। ओन्टेम धर्मेस रअदस, एक ही ईश्वर है। धर्मेस अरा आलर मझी, ईश्वर और मनुष्यों के बीच ओन्टेम एकला गोइदस हूँ रअदस। एकमात्र मध्यस्थ भी हैं, इदा तो जीसु ख्रिस्तास, अर्थात यीशु ख्रिस्त। आस तानिम आलस, वे स्वयं मनुष्य ओर्मा आलर खतरी तंगन ची लक्चस, सभी लोगों के उद्धार के लिए स्वयं को अर्पित कर दिया। आस नेड्डा बेड़ा नू, वे उचित समय पर इदी गही पैत नू गुवाही चिच्चस, इसके संबंध में साक्ष्य दिए। एन मानिम आन्दन, मैं सच में कहता हूँ। एन मल्ला ठकना, मैं झूठ नहीं कहता। एन इदी गही बीड़ू अरा तैरका, मैं इसका प्रचारक और प्रेरित, नन जातियर गे, गैर यहूदियों के लिए पत्तआना अरा सत्य गही, विश्वास और सत्य का तिंगा बऊ ख़ंजरका रअदन, उपदेशक नियुक्त किया गया हूँ। औंगे एन बेद्दन, इसलिए मैं चाहता हूँ, सगर गुसन मेतर, सभी जगह मनुष्य खीस खोप बैर अरा लग्गा नखरनन अम्बर, विवादों को छोड़कर भक्ति ती, श्रद्धा से ख़ेक्खन चोदअर बिनती नन्नर नेकअन, हाथ ऊपर उठाकर प्रार्थना करते रहें। ईद उर्बस गही कत्था तली। यह प्रभु की वाणी है। धइन बअदम धर्मे, ईश्वर को धन्यवाद। संत लूकस गही टूड़का लिखा दौ तिंका, संत लूकस रचित सुसमाचार, अध्याय 16, वचन संख्याएं 1 से 13 तक। जीसुस तंग्है चेलारिन आनियस। यीशु ने अपने शिष्यों से कहा, ओन्टे उरुब आलस गही, एक धनवान व्यक्ति का ओन्टे भंडारिस रहचस, एक करिंदा था। आलर आस गुसन बरचर, लोग उनके पास आए, अरा भंडारिस मइय्याँ एन्ने बअर गरहा ठेका बाचर, और भंडारी के ऊपर ऐसा कहकर आरोप लगाया, आस निंग्है खुर्जिन बुड़ा बआ लगदस, वह आपकी संपत्ति उड़ा दे रहा है। ख़ने उर्बस आसिन एड्डस। तब स्वामी ने उसे बुला भेजा, अरा आनियस और पूछा, एन निंग्है पैत नू, मैं तुम्हारे विषय में एन्दरा मेना लगदन, क्या सुन रहा हूँ? निंग्है नलख गही हिसाब चिआ, अपने कार्यों का हिसाब दो। अक्कु नीन भंडारी रआ पोल्लोय औंगे, क्योंकि अब से तुम करिंदा नहीं रह जाओगे। ख़ने भंडारिस जिया जिया नू गुनआ हेलरस। तब करिंदा मन ही मन विचार करने लगा, एन एन्देर ननोन, मैं क्या करूं? एंग्है उर्बस एंगन भंडारी नलख ती ओथरआ लगदस। मेरे स्वामी मुझे करिंदा के काम से बाहर निकाल रहे हैं। कुड्डी अरखा गे सवंग मलकी, कुदाल चलाने का मुझमें बल नहीं है। तिम्बा गे गा लज्जे लग्गी और भीख मांगने में मुझे लज्जा आती है। ओहो, एन अख़दन, अच्छा, मैं जानता हूँ, एन्देर ननोन होले, कि मैं क्या करूं। भंडारी नलख ती उरखा ख़ोख़ा हूँ, जिससे करिंदे के काम से बाहर निकलने के बाद भी आलर एंगन तम्है एड़पा नू इंजरओर। लोग मुझे अपने घर में स्वागत करें। आस तंग्है उर्बस ती नहड़ा होचका आलारिन, उसने अपने स्वामी से ऋण लिए हुए लोगों को ओरोत ओरोत एड्डस, एक एक कर बुलाया। अरा मुन्तासिन आनियस और पहले से कहा, नीन एंग्है उर्बस ही एवंदा नहड़ा ओंडका रअदय? तुम मेरे स्वामी के कितने कर्जदार हो? आस आना किर्ताचस। उसने उत्तर दिया, 100 ठेक्का जैतून इसुंग, 100 मन जैतून का तेल। आस आनियस, उसने कहा, निंग्है पट्टन धरआ अरा उक्का चप्पा। तुम्हारा रुक्का ले लो और जल्दी से बैठ जाओ। अरा अदिन 50 कमआ चआ और उसे 50 बना दो। आस नन्नासिन मेंजस, उसने दूसरे से पूछा, नीन एवंदा नहड़ा होचका रअदय? आपने कितना ऋण लिया है? आस आना किर्ताचस। उसने उत्तर दिया, 100 काठ गोहोम, 100 मन गेहूं। भंडारीस आसिन आनियस। भंडारी ने उससे कहा, निंग्है पट्टन धरआ, अपना रुक्का ले लो, अरा 80 लिखआ चआ और 80 लिख दो। उर्बस बेईमान भंडारीसिन सहराचस। स्वामी ने बेईमान करिंदे की सराहना की। आस तंग्है नलख नू छट्टू मंजस औंगे, क्योंकि उसने अपने काम में चतुराई दिखाया। दुनिया ता ख़द्दर, संसार की संतति, तम्है कारबार नू, अपने कारबार में बिल्ली गही ख़द्दर ती ज्योति की संतान से बग्गे चिंठा रअनर औंगे, ज्यादा चतुर हैं। एन निमन आन्दन, मैं तुमसे कहता हूँ, मलदव खुर्जी ती निंगा गे संगी कमआ। झूठी संपत्ति से अपने लिए मित्र बना लो, एकाती जिससे कि ईद मुंजरओ कालो होले, जब यह समाप्त हो जाएगा, आर आ पोर नू वे परलोक में निमन इंजरनर नेकअन, तुम्हारा स्वागत करें। सन्नी कत्था नू, छोटी बातों में पतआना जोगे तलदस आस, जो ईमानदार है, कोहाँ कत्था नू हूँ पतआना जोगे तलदस, वह बड़ी बातों में भी ईमानदार है। अरा सन्नी कत्था नू पतआना जोगे मलदस, और जो छोटी बातों में ईमानदार नहीं है, आस कोहाँ कत्था नू हूँ, वह बड़ी बातों में भी पतआना जोगे मलदस, ईमानदार नहीं है। नीन मलदव खुर्जी नू पतआना जोगे मलकय। यदि तुम झूठी संपत्ति में ईमानदार नहीं हो, होले मानी खुर्जी ने ने निमा गे सोपओ चओ, तो सच्चा धन तुम्हें कौन सौंपेगा? अरा नीम नन्नर गही खुर्जी नू, और तुम दूसरों की संपत्ति में पतआना जोगे मल मंजकर होले, यदि ईमानदार नहीं रहे, होले निमा गे तंगआ खुर्जिन ने चिओ, तो तुम्हें अपनी संपत्ति कौन देगा? एका टहलुस हूँ, कोई भी सेवक, इरिब उर्बर गही, दो स्वामियों की, सुसुर नना पोलदस, सेवा नहीं कर सकता। आस ओरतोसिन ख़ाड़ओस, वह एक से बैर रखेगा, अरा नन्नासिन चोन्हा ननोस, और दूसरे से प्रेम रखेगा। मलता या तो ओर्तोसिन मनओस, एका आदर करेगा, अरा नन्नासिन हीड़ओस और दूसरे का तिरस्कार करेगा। नीम धर्मेस अरा खुर्जी गही सुसर नना पोलदर। तुम ईश्वर और धन दोनों की सेवा नहीं कर सकते। ईद उर्बा जीसुस गही दौ तिंगका तली। यह प्रभु का सुसमाचार है। ओहमा निंगा गे हे उर्बायो। हे प्रभु, तेरी महिमा हो। और ओंगोन जमेरिन जय यीशु।